दिन भर मोबाइल के खेलत रहला के मह मारू मारू कहि के बनावत रहला ए मह हाथ जौन टेक होके घूमा तू तो चेवहरा हाथ जौन टेक होके घूमा तू तो चेवहरा बड़ पबजी भाई पबजी लाइटो गई बड़ पबजी भाई ले पबजी लाइटो गई अब तू लेके चल घेवाड़ा बड़ पबजी भाई ले पबजी लाइटो गई अब तू लेके चल घेवाड़ा म्यूजिक अभिषेक गुप्ता विंध्यवासिनी रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। मुँह छाली कैले बाड़ा होई कैसे धूप 117 गोए पिया लूडो भइले गो अब घंटा ना चलैब मुँह छाली कैले बाड़ा होई कैसे धूप 117 गोए पिया लूडो भइले गो लोग जन चुआवा इतना हो खहा जानी बेवहरा लोग जन चुआवा इतना हो खहा जानी बेवहरा बड़ पबजी भाई पबजी लाइटो गई बड़ पबजी भाई ले पबजी लाइटो गई अब तू लेके चल घेवाड़ा बड़ पबजी भाई ले पबजी लाइटो गई अब तू लेके चल घेवाड़ा विंध्यवासिनी रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। पापा जी खेले के तुहके रहे इतना खाना पीना खाए के ना रखत रहल चाह सब अगराई छूट गई पापा जी खेले के तुहके रहे इतना खाना पीना खाए के ना रखत रहल चाह संदेश विशाल सारा खत्म भइल तेवहरा यूसुफ विशाल सारा खत्म भइल तेवहरा बड़ पबजी